फिलहाल रात के 10:30 बज रहे हैं, मैं व्लॉग एडिट करण लाग रहा हूँ और इस टाइम पे बच्चा ने सुआ के हमें लगभग हर रोज मीनू मैडम का जो दूसरा चैनल है मीनू क्लॉथ हाउस, उस चैनल खातर सूटां की वीडियो बनाया करते। और पिछले 2-3 दिन से वीडियो नहीं बना पा रहे हैं, आप भी देख रहे हो। कुछ तो मैं जो मिस्त्री लग रहे हैं उस काम में बिजी हूँ, कुछ एक हांसी भी आवा मन्ने बतांदोली। निखिल और उस कमरा में बेड पर सोया करे। और कल मैं उसके धोरे लेटा लेटा व्लॉग एडिट करूँ था, उसने नींद आ गई, तो उसकी एक मैंने छोटी सी क्लिप बनाई। वो इतनी भूंडी ढाल खर्राटे, मतलब हर किसी के आंदे होंगे, सोने के बाद कुछ नहीं पता, गहरी नींद में आदमी सोवे है तो बहुत जोर जोर से अपने खर्राटे देखिए। बहुत जोर से खर्राटे आया करें अगर आदमी गहरी नींद में सोवे तो। वो ओड़े सोवे है ना, तो कसूते जबरदस्त खर्राटे मारे है। वो वीडियो क्लिप दिखाऊंगा आपने, देखो। छोरा हरियाणे का, छोरा हरियाणे का, भाई देख मेरा टोरा। हाँ जी, राम राम, गुड मॉर्निंग, नमस्ते सारा ने। मैं थारा देसी कलाकार मनदीप राणा और स्वागत है एक बार फिर से आप सभी का अपना एक और नया व्लॉग में। और नया व्लॉग के है, फिलहाल सुबह के 8:30 हो गए, मैं नहा लिया। हाँ, पोरस भी उठ गया। के उठ लिया? उठ लिया। गुड मॉर्निंग करिए, गुड राम जी, सारयां के छोटे बड़्यां के। गुड मॉर्निंग करिए। राम राम न्यू जी, सारयां के छोटे बड़्यां के। बोल, गुड मॉर्निंग कर। तो आज मैं उठदे ही नहा लिया भाई, जोत बत्ती कर दी मैंने, क्योंकि बखत तो उठ लिया था मैं, 7:30 एक बजे जगा दिया था मैडम ने, तो उठ के नहा लिया। मैं कहा, "एक तो नहा लूँ, जोत बत्ती कर दूँ।" और सुबह सुबह मेरे खातर परांठे बनने लग रहे हैं। ये देखो जी, परांठे बनाने लग रही मैडम। जी, मैं उठ ली थी 5:20 पे। अच्छा। उठ के नहा ली, कपड़े धो लिए और सुखाए कोनी है, थोड़ा जाडा है, धुंध सी हो जाता, धुंध आई पाछे फिर सुखाऊंगी। और नितिन ने स्कूल में भेज दी, मिस्त्री की चाय बना दी, झाड़ू झूड़ू कर दी, मतलब घणा ही काम करती है। ये दो तीन, मतलब जै ही रोटी खाऊंगी, इनकी रोटी बना के पोरस उठा, उसने संभालूंगी, दूध दाध पियाऊंगी ने, उसके कपड़े कुपड़े पहराऊंगी, एक्स्ट्रा पहरे जो जटे में, फिर और काम करांगे। अरे ये बोले, "मन्ने हल्के हल्के से परोंठे खवा दे", तो हल्के हल्के परोंठे। मतलब हल्के हल्के का मतलब थोड़ा थोड़ा घी लगा के ने, ठीक है, क्योंकि परोंठे ज़्यादा खाया नहीं करता मैं। और सुबह सुबह थोड़े टेस्टी से लागे हैं, मतलब हल्का हल्का घी लगा के खाओ तो ज़्यादा घी में कुछ स्वाद से कोन लागदे मन्ने। तो एक बार मैं खा लूँ, ठीक है। जाडा, देखो जाडा। जाडा मेरे बेटा आगे के मांगे, तैयार है, मैं सारा जाडा पैर के। थर्मोस ठांदा ही बाय बाय करन लग गया। बाय। देखे हाथ में ले रहा है, तो पटेंगे तो ले। बाय। ये कौन जाना? बाय। देख बेटा, जाडा कितना हो रहा है। इन्हें तो ना एक रोटी भी खा ली, तू भी ले बोलू। जाडा इतना हो रहा है, मैंने आज शाल भी ले लिया है, मैं और बैठा हूँ। के? इब मैं मिस्त्री ने चा लेके जाऊँ बेटा प्लाट में। कर दे बाय। बाय बाय कर दे। बाय बाय। ये थर्मोस ले ली भाई और अपना जाडा प्रबंध कर लिया है, तो अपना ले चला मिस्त्री चाय। फिलहाल 9 बजने हो रहे हैं। पोरस, पापा। बाय बाय बेटा। अब निखिल सोने लग रहा है इतने ही है। बाय। हेलो बंदर, आओ आओ। दे बंदरी और इसका बच्चा आ रहे हैं दोनों, और देवता तसला दे रखे हमने, कपड़े धोए थे नी, ये पानी रह रहा है, इसने यूज कर लिया करूँ कि मैं आड़े को खिंडा के साफ सूफ कर लिया करूँ फर्श। और ये दोनों जने पानी पी गए और ये पाते से खा गए। जो म्हारी डोरी तोड़ेगी, जांदी नहीं। हाँ जी, सुबह के 11 बज गए हैं और मैंने तीन बार तो बना ली रोटी, मतलब के सारा ने खा ली। रोटियां का तो काम बन गया, बर्तन बर्तन साफ हो गए, एक कमरे में पोछा मार दिया, एक कमरे में रसोई में पोछा मारना रह रहा है। निखिल का फोन आ गया, वो रोटी खा के गया था कि मम्मी चाय बना दे मिस्त्रियां की, मैं लेण आऊँ। तो फिर मैंने सोचा पहले चाय बना दूँ, और मैं रसोई साफ करने लगी थी, आधी सी तो होगी, आधी सी उरली साइड की रह गई, तो ये साफ कर दूँ, पोछा पोछा मार दूँ। परसों चार मोटी और कहते मार के पोछा, फिर उसने नुहा दूंगी और सुआ दूंगी अपना। कल को नुहा था, जाडा है तो छोरा के मैं सराना ही सब फूल बरगा बेटा रहा मेरा, तो मैं उसने नुहा के सुआ दूंगी, जो अनु दापा दे के ना, और फिर मेरा बेटा फ्रेश फ्रेश मूड में उठेगा 2 घंटे के बाद, और फिर जो अनु खिल जाएगा। कि मैं काम कुम कर लूँ, फिर थोड़ा रेस्ट कर लूँगी, टाइम मिल गया तो नहीं अपना और काम कर लेंगे। और थोड़ा थोड़ा चानणा सो होया दिखे बाहर, एक बार कपड़े धरे हैं धोए धाए बाल्टी में सुखा के धरा के मशीन में, वो सुखा लो जी, फिलहाल 1:45 हो गए, हमें मिस्त्रियां धोरै तै आ लिए थे, निखिल अर मैं जा रहे थे। निखिल बाद में गया था चाय लेके, मैं सवेरे बखत तै चला गया था। और इब मैं एक लाडू खाण लग रहा हूँ, मीनू मैडम करण लाग रही है नमकीन चावलां की तैयारी। नमकीन चावल बणाए, इतने मैं एक यो लाडू खा लूँ, भूख सी लाग रही थी। और ये दोनों चिड़ियाँ भी आ गई स्कूल में से। आ गए बेटा, गुड आफ्टरनून। Good afternoon. पहले तो जी इनके कपड़े बदल दें। पहले इनके कपड़े बदल दे, मन्नै बेरा था, जाए तो मन्नै लाडू मांग्या था, मैं इतने में लाडू खा लूँ, भूख लाग रही थी आंटी तकड़ी। नमकीन चावल खाओगे बेटा? खाओगे? ठीक है भी। तो चावल चुवल बणाए, इतने मैं अपना एक लाडू लपेट लूँ, ठीक है। आज ठंड भी हो रही है, नमकीन चावल बढ़िया वाले ले आया हूँ, चावल और मटर मटर डाल के, शिमला मिर्च, गोभी सब कुछ डाल के बढ़िया चावल बनवावांगे और फिर खा के फिर मिस्त्रियां की चाय लेके चलांगे उड़ै। और निखिल दुकान पर भेज दिया मैंने, हम चावल ले आए, उस टाइम पे याद नहीं रही, हरी मिर्च खत्म हो रही थी, लाल हम खाया नहीं करते। वो दुकान पर गया बेटा, हरी मिर्च मंगवाई है उस पर, ठीक है। तो निखिल दुकान पर गया, वो आ जाएगा, इतने नमकीन चावल बन जाएंगे, इतने मैं अपने भुगड़े वाला लाडू लपेट लूँ, ठीक है। ले आया? कौन सी पटना वाली ले आया, मोटी? सिंपल है। सिंपल है। ले आया यो और बना दे साइड दे ही। ठीक है। देख बावड़ा लुक रही है तन्नै डराण खातर। डरा तो कोनी है। डराया ही कोनी इसने। के डरा था यो नहीं है। इसने देखण खातर वो पोसण दो जमाए रे, नहीं वो तो मुंह ऊपर करना पड़े के। हाँ, मुंह ऊपर ना लगाना पड़ा, हाइट इतनी हो रही इसकी, सही बात है। लाडू खाना है के? ले खा ले। ले, और ले ले फिर। कोनी खांदा? 3 बज गए, हमें कोई आए थे, देखो 1:45 बजे सी आए थे। और दोनों मामा भाणजा कांबल में बड़ रहे हैं। ईब तक म्हारे वे चावल नहीं बन गया, या नमकीन चावल बने थे। बेरा नी के करण लगी मैडम, 1 घंटा, 1.25 घंटा हो गया, देख लो। मतलब 10-15 मिनट नू मान लो मैंने वो लाडू खाया था, उसके बाद 1 घंटा था मैं आड़े कांबल में बड़ रहे हैं, है नी? देख ले, ईब तक चावल नहीं बने हैं और हमने मिस्त्रियां की चाय लेके भी जाने हैं। आए तो थे थोड़ी देर खातर और इतनी देर हो गई आड़े कांबल में, बने नहीं है के? घालण लाग रही, पूरा 1 घंटा लगा दिया, बेरा नी के हो गया? सही में घाल है के? ला के दिखाइए। लाइए एक बार। कुकर ले आऊं। हैं? ओ, साचे में बन रहे हैं भाई यार, पूरा इबका तो पूरा कुकर का ड्राम सा ठोक रखा है। इतने कितने कितने खुआओगी? सारा पूरा पैकेट बना दिया के? और पोरसू, पोरसू भी उठ लिया भाई, सो गया ना। हाँ, चावल बन गए, इसने भी बेरा पट गया के चावल बन गए। चावल खावांगे बेटा, ये तू भी खाओगी ये? मेरे गैल बोले ना। इसने ऊपर तक गोदी कोन लिया कोई, जाता यार। बोले ना, तड़की में तो की बोली। हाँ। मैं बोली, मैं खाए, मैं तरवा ले। जब मैं तेरे गैल बोल दिए नी, मेरे गैल आगे बोलनी पड़ेगी। फिर मैं कहा, मैं तेरी मम्मी नहीं बनूं, ना बनिए फिर, मन्ने कोनी जरूरत मेरी गैल बोलना, नू लाग दे तड़के। इसी इसी बात करने लगी है छोरी दोनों जनी। चल। ये भी क्या करें, तड़के जल्दी दे, हमने देख मिस्त्रियां तो जाना है जी, 3 बज गए, मैं वार ना करा, जल्दी दे दे। लो जी, चावल चूवल हमने सारा ने खा लिए, बैरियां की ढाल सारे जने टूट के पड़े हैं, भर भर के थाली खा लिए। इसकी ढाल चक्कर काट काट के खाने लग। तो हमने खा लिए चावल तो, और या थाली थर्मोस चाय की। आ जा रे, चलांगे, मिस्त्रियां ने चाय और पिला दें, टाइम हो गया 3:15 हो गया। ठीक है पोरसू, बाय बेटा। बाय। बाय पोरसू। बाय। बाय। हाँ जी, 4:30 बज गए हैं और मैंने देखो या दाल उबाली थी, तो बीच में मैं छोंक लाऊं हूँ। दाल बना लूँ, सारा दिन खाना पीना चले, एक बार का खत्म हो तो दूसरे की तैयारी, फिर तीसरे की तैयारी। अब नी तन्नू बेरा की खेलना पड़ोस पड़ास में जा रही हूँ किसी अपनी फ्रेंड धोरै। और ये छोरा देखो, पहले तो लुक में लाडू खा था, छोटा दे दिया, कुण में बैठ के खावा था, और एक गाड़ी चला दिया कोई। उतर ले इस पे, खड़ा हो। तो 10 है बड़ा लाडू का, कोई जरूरत नहीं मेरे ख्याल दांत काटने की। यो रहा बदमाश है। और मम्मी जा री प्लाट में, मैं पानी की टोकनी भर के धर के आया करता है मिस्त्री खातर। और इस टाइम वो खाली हो, ओए तो कुकर चल रही छोरा। इस टाइम वो खाली हो जाएगा तो उन्हें ठा के ले आ करो थोड़ा, कोई भी ले जा सके ना, हम ठा के ना। और कल फिर भर के धर आऊंगी तो वहाँ आऊंगी, टाइम लग जाए, चोखा दूर पड़ा नहीं, तो इस वजह से मैंने सोचा ही फिर लगे रहा, घर काम कर लूँ अपना, फिर अंधेरा ही हुआ है, 5 बजे नाले ही हुआ। इब तक तो ठीक के लग रहा था, इब गाड़ी में लग लिया। परसों कित ले आओगा इन्हें? इसके चक्कर में मेरा छोंक जलेगा। लो जी, काम को मैंने सारा कर लिया, चून चान भे के धर दिया। मिस्टर आना ने खिलाऊंगी जब सारा की रोटी बना लूंगी, क्योंकि लेट भी नहीं हुआ है, ना किसी ने भूख लग रही, नमकीन चावल खाए थे बारी इसी दिन में। और देखी छोरा पेंसिल खाने लग गया, तन्नू की पेंसिल ले रहा है यू, पहले फोन ले रहा था, मैंने वीडियो बनाने खातर फोन ले लिया और इसते पेंसिल दे दी तन्नू की खोस के। तन्नू है बैठी मेरे धोरे, अवनी वा बैठी खाट पे। पहले ही टीवी चला रहे थे तीनों बाहण भाई, गाने सुने थे, ये मैंने बंद कर दिया। मैं कहा था हम स्कूल का काम कर लो। छोड़ दे तेरे, छोड़ दे। और टीवी जे तो बंद करे, मैं गाने सुने जाओ, वो टीवी देख्या जाओ तो काम कोनी करो। तो थोड़ी कर लेंगे स्कूल का काम, फिर चला लेंगे। और इसकी पेंसिल ना फेंकिए, काढ के कौन ले आओगा बंदर? दे जूता किधर रखा? मैं टोऊं थी इस जूते ने। एक नहीं, मैं तेरे फोन दे दूंगी। तो ठीक है जी, मैं तो अपने बेटे ने खिला लियो और मेरी बेटियां का काम करवा दूँ स्कूल का। इस तो शुरू तो लेख करवा दूँ। लिख, क्या कबूतर? सर, ये तो पेंसिल ले रहा है। दे रहा है इसकी पेंसिल। छोरा तो मैं पहले फोन दे दूँ, फिर देगा इसकी पेंसिल, नहीं इतने देवे कोनी। लो जी, 5:45 हो गए। निखिल और मैं इब आए हाँ प्लाट में तै, और इब हमें उल्टे जावांगे, हमें गाड़ी लेण आए थे। एक बार हमें मिस्त्री ने छोड़ के आवां जी, आज वे साधन कोन ले रहे किमे भी, ठीक है। बाइक बुइक ले आया करते, आज कुछ एक पैदल आए थे, कुछ एक किसे तरिया आए थे, तो बोले आज छोड़ा हमने आज, तो क्या दिक्कत है, जाडा हो रहा, छोड़ा मैं, 2-3 किलोमीटर तो है ही सारा ये, है ना। जल्दी जाओ, जल्दी आओ। हाँ, तो एक बार हमें मिस्त्री ने छोड़ा, हम आ जा भाई। लो जी, 7 बज गए। निखिल और मैं उन्हें मिस्त्रियां ने और उन्हें सारी पूरी टीम ने छोड़न गए थे। आज वे साधन सूधन कोन ले रहे थे, जाडा का टाइम था, मैं छोड़ा। तो फिर वो ठेकेदार घरां ले गया भाई, चाय पानी पिलान लग गया, तो थोड़ा सा टाइम लग गया। तो इब हमें जान लाग रहे हैं घरां भाई, पहुँच लें अपने जाके रोटी राटी खा लें, हैं। लो जी, आ रही है हमें रोटी राटी की तैयारी है फिर। लियो जी, आ लिए ये, और इनके आंदे मैं उठ के आ ली, तो आगा आ गए, अरे अपना गैस चला लूं। आज तो दाल बना रखी है। और के बनाऊं? चलो सही है, रोटी खुआ दे, भी भूख लग रही है। ठीक, फिलहाल रात के 10:30 बज रहे हैं, मैं व्लॉग एडिट करने लाग रहा हूँ। और इस टाइम पे बच्चा ने सुआ के हमें लगभग हर रोज़ मीनू मैडम का जो दूसरा चैनल है मीनू क्लॉथ हाउस, उस चैनल खातर सूटां की वीडियो बनाया करते। और पिछले 2-3 दिन से वीडियो नहीं बना पा रहे हैं, आप भी देख रहे हो। कुछ तो मैं जो मिस्त्री लग रहे हैं उस काम में बिजी हूँ, कुछ एक आंसी भी आवा मैंने बता दो। निखिल और उस कमरा में बेड पर सोया करे। और कल मैं उसका धोरे लेटा लेटा व्लॉग एडिट करूँ था, उसने नींद आ गई, तो उसकी एक मैंने छोटी सी क्लिप बनाई। वो इतनी भूंडी ढाल खर्राटे, मतलब हर किसी के आंदे होंगे, सोने के बाद कुछ नहीं पता, गहरी नींद में आदमी सोवे है तो बहुत जोर जोर से खर्राटे देखिए। बहुत जोर से खर्राटे आया करें अगर आदमी गहरी नींद में सोवे तो। तो वो ओड़े सोवे है ना, तो कसूते जबरदस्त खर्राटे मारे है। वो वीडियो क्लिप दिखाऊंगा आपने, देखो। देख लिए, एंडी खर्राटे मारे है ना, तो इसलिए इस टाइम पे ओड़े वीडियो नहीं बना पा रहे हाँ। कल दिन में देखांगे उस सिर्फ उन खर्राटियां की वजह से। हाँ, सिर्फ उन खर्राटियां की वजह से, क्योंकि जो सूटां की वीडियो बनावा हाँ, बड़ी शांति से बनाया करा हमें, और उसमें फिर वो खर्राटे बाजते सुनेंगे तो वीडियो देखने वाले भी हंसेंगे, तो इसलिए सूटां की वीडियो नहीं बना पा रहे। बच्चे बच्चे बाकी सो गए म्हारे, और इब मैं व्लॉग एडिट करने लग रहा हूँ। ठीक है, यो था आज का अपना छोटा सा प्यारा सा व्लॉग। किसा लगा आपने कमेंट करके ज़रूर बता दियो। वीडियो तो हमने बढ़िया लगा है तो लाइक कर दिया करो, बढ़िया नहीं लगती तो डिसलाइक कर दिया करो, और कमेंट करना ना भूला करो, कमेंट ज़रूर करा करो। चैनल जिसने सब्सक्राइब नहीं कर रखा मनदीप राणा व्लॉग चैनल ने कर लो सारे जने सब्सक्राइब, और डिस्क्रिप्शन में लिंक है मीनू मैडम का जो दूसरा चैनल है मीनू क्लॉथ हाउस, उस चैनल ने भी सारे जने सब्सक्राइब कर लो। ठीक है जी, हम थारा न्यूए एंटरटेनमेंट करते रवांगे, न्यूए आशीर्वाद बनाए रखो। ठीक है जी, आज की वीडियो में इतना ही, मिलते हैं कल एक ज़बरदस्त और धांसू वीडियो के साथ। तब तक राम राम सारा ने, जय हरियाणा, जय हरियाणवी और कीप सपोर्टिंग हरियाणवी।